ई कळेनी। एक लाईन छोड देतानी परे, एक वातेन लागे तो 1-1 घंटा वाते करे लग जावच तो आंगे वाळेन काई कळ बा, भजनेर विषयच दरगी नी, खलास। वा रे वा। येर सारू मन बोलेन काईच लागेनी के हनु का बोले लग जावच। हाव नी, बरोबर छ, ज्यादा मेहनत करणो लागेनी एवढी ऐकतो। सरळ भागेती डगर जायरो काम। येर सारू कच। हाव नी। बोल सेवालाल महाराज की। बोल आदिशक्ती मायान की। ए यो। वा भाई रे। हा। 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 भजन तो बोलच। हाव नी। अतरा साणी लोक बेटे रे जो तम बी। म कोई वन टिप्पा टिप्पणी करो नी। सेवालाल पेदा हेगो कच, डायरेक्ट भक्तीन दरगो कच। वा रे वा। सेवालाल पेदा हे जना ओर नामकरण कुण किदो, वन तोटलेम घालन कुण हलायो, कतरी देवी वतान ओरो नाम पाडी। सेवा भाया नानक्यापणेम काई काई कार्य किदो, 11 वर्षेर उमरेम गावडी चरायो तो भीमा नायकेन काई क्यो। ये विषय छे, डायरेक्ट भक्तीन दरगो। खतम, याडी जमीती धरतीती आकाशन मुंडो फाडीन चक्कर खान पडगो सेवालाल। सेवालाल चक्कर खान पडगो। कुणसो डॉक्टर आयो वेणो, कुण दिटे येणो, कुण डिग्री लगाडे येणो, गोली दवा कुणस मेडिकलेती लायो येणो। केन? सांभळ रे, सांभळ। डोकरा काई तो केरो। हा, एवढीच कर जरा। हमारा ये सेठी साम घणो मोटो आवाज। अबे महाराज टिप्पणा करून याडी मारी। विषय करच। पण वो दारू पिवाळेर ऍक्टिंग कररो तो, अन अजेक वात रोरो तो नी, सारी बाई मनक्या रोज रोरो काई। हावे। ई माटीन पेदा ये रती, एक सोली तांडरी तो ये जाय रती। बराबर। काय? हनु किदी करो। या भगवान। हा। मग काय? ए माटी, अरे भजन बोले तो माटीरो काम गंडस्थाना कुरज भागो तो एक माटीरो रूप काय तो केणो। या हनु किदी, ए माय। यो भगवान। अन ओर हेटेरो जो कोणी, मार चड्डी फाटी गई, उदी टोक। काय वराण छ भाई? दोई भाई। ये दोई भाई माटी न वेरती, दोई तांडरी वेजायरती। फाल्ट वेगीच। फाल्ट वेगीच कंपनीर my. Company my. अन अजी काय वाते करू, हनु कड हलान। काय चालीची आहे? फार तो काय आता। कोण देखन मन सरम सुटरीच। हा, हा। अब ओर चालेर स्टाईल तो देख। हनु कडे हलान। ये या। वा, वा। ये भगवान। हा, हैराणीच वात। अन भेवडा करच कच। अन भेवडा काय करच कच। म्हणून मुंडो तारो भलं। उनोर हातेम सपडा जाईस तू। हा, बाबा, दिक कंपाल वे जाईस देख। भेवडार हातेम सपडा जाईस कती न मारेर मारे कोनी, तार जागा देखन मारे नी, वो पाकती पाकती कुठे देखलार ती तो। हा। ये कती मोबाईलेम देख लिए, भेवडार खोड काढरो बेटा केन कन नाही बी ठोकच जेन मन गॅरंटी छे यार। वात। वा रे वा। समाज, बायो हासरीच बराबर छ। बेटेच कशन, ये साणी लोक बेटेच कशन बा। एक हाव बा, एक लाईन जारेच लोकून काय ते कळारे, लारती कॉमेडी कररे तो मानू छु म। 1 घंटा वोन लारो लीदे, तो लार बोल काई? काई मजा, लार काई बोल? मेदार आटो लगा लेणो, खाणा होळगी खा लेणो, लार बोलू करो जरा। होळगी खाल दे तो लार बोलू करो। येरो एक नाळीच दे माई। कोनी? तमार वातेर विषय पर लार काई बोलो ना, होळगी खाओ बा, क्यों बा? होळगी खाओ, लार बोले लग जा। काई वराणचं दोई मुंडा के? ऊ देखो तो सेवालालेन चक्कर खरारो छ। अन कन्नडार माई मंगाळेन काई कच क्यो? कन्नडा माई याडी हो ना, जैन कच, जैन कतो। मंगाळेन जैन कच, तमार साम मराठी मु नाळी क्यो, हमाकन जैन कच, नाळी भाषा। जैनतुप्पा कच, जैनतुप्पा। कन्नडा माई कच, ಊಟ ಆಯ್ತ್ರಿ, ಊಟ ಆಯ್ತೇನ್ರಿ कतो, खाणो खादे काई। हमारा भाषा नाळी, तमारो तो सेक वेगळो छ। री घाल। री घाल छ हमाकन। घणो मर्यादीर माई री आवा। हाव नी। आणि एवढी कळडो आवाज काय को? झेरो जन भाषा रच जना कच। अरे वा। तारो पालणो हाल र गोरू रो नंदलाल तारो। तारो पालणो हाल र गोरू रो नंदलाल तारो। गाला भुगा भुगा सुरा गोरू रो नंदलाल गाला। गाला भुगा भुगा सुरा गोरू रो नंदलाल गाला। यो। आहो, कबीरदास कच, बड़े हुए तो क्या बड़े रे पेड़ों के खजूर, बड़े हुए तो क्या बड़े रे, पेड़ों के खजूर फल लगा रे भैया लगा अति दूर। नाम मोटो रेन काम नानक्या रे तो काई कामे नाही भैया। वा रे वा। अरे खाली नामच मोटो वेगो। हा। जर काम न किदे तो काई कामे नाही आपण। शाबास। अरे याडी बापेर साया करो, याडी बापेन देखो। हा, ई वात मान्यच तार। हा। याडी बापेन देखणो जरुरी छ भाई, मानू करू, मान्य करू छू। देखणो। याडी बापेन देखणो। देखणो। याडी बाप घण महत्वेर चीज। घण महत्वेर छ, तांडरीन बी देखणो। घणो संसार छ बाबा ये। येर माई सेव गुतारेच। ई वात तार घण मान्य करणो। तांडरी कोनी बा, मा बाप एवढा देव कोई छेनी। काको। तांडरी ती, हा। म तो तांडरीन तो पर रकाडू छूं न मा बापेन। म तो तांडरीन कन रकाडेवाळो देवा, म तांडरीर भगत बननच रेवाळो। मा बाप ये कोण डगर का उनुरो। पैदा करना के, मार छोरा मोटो वेगो, छोरी धुंडन लान लगाडना के, ढेर। अब तमार काई गोडाम गोडाम चालेवाळ। ये घरे ती ओ घरे जान दी दाळ लागेवाळ। करन खाऊ करो के एक रूम दे दे, करन खा। तांडरीर भगत रेणो। हा। तो काय, तांडरी गिंडरी जणीच काय तो? तांडरी कशेन जणी? तांडरी का? तांडरीर एवढा कोईच मोठ छेनी। बाई मनक्या छ तोच आपण छा, निकन काई काम छे। मन पूछो, मन माती घटना घटमेलीच। 13 तांडरीच मारी। बाबा, 13। कतरी? 13। इनून मालम छे, ये अजेक दे मागेन बेटे रे। 13? 13। मा, ए लोकुन अन अतेक वात पूछ कत, कोई लोक केदे कानी, काई तांडरीर साया करनो काई याडी बापेर? तांडरीर। का पूछो याडी, मन मालम छेनी। माती घटमेली जीवणी 2020 माई लॉकडाऊन लागो तो। भरचक लॉकडाऊन। लॉकडाऊन माई मार बाप मरगो। बा, एकल्यान छोडगो काई रे तू? चार पाच छिचापरूर मुंडो सुंडो जोई बाई काई किदो कोनी काई रे तू? केन डड्यान रो रो म। अब साय हनु रो रो जन देखले सारी तांडेर से लोक गोळा वेगे। बेटा, रो मत रे, तार बापेर ने हम भी तार बाप छा कना जीव समाधान वेगो। एक मरगो न सात आठ मळगे। सात आठ मळगे, एक डगरो तो डगरो सात आठ मळगे। लारेर लॉकडाऊन, परपक्ती येतो दे अजे काय देख। और म याडी भी राईट। या, काल काल बोडी लाईती है। टांग दबाई कोनी है। पुटो मसळाई कोनी, कु छोड गई केन, अजी डड्यान रो रो अजी। सारी तांडेर से बायो गोळा वेगी। बेटा, रो मत रे, तार याडीर ने हम भी तार याडी छा कना जीव समाधान वेगो। हाँ। एक डगरी तो सात आठ मळगी। 15 दाड़ेम तांडरी मर जाणू का मार। या भगवान, काई ये, काई करगी ये, अब केरो मुंडो देखू ये, केर बागल खटखटावे के ना जी डड्यान रो, डड्यान रो रो। से सारी तांडेर से बायो गोळा वेगी। कोई तोई बोलो ए, कोई तोई कोई। कशेन केन जाय, तार तांडरी ने हम तार तांडरी छा के। काई मालम तो? तांडरी छ तो जीवन छ। मा बाप काई बापड़ा, मरा पे तो वही तांडरी किदो, मरा पे तो वही तांडरी किदो, मन जण नाको, मई तांडरी किदो। सवार मार छोरा मन देख कानी, मती देख कानी। पण तांडरी रो भगत। ये सारू कच। हातेर मा एक लिंबेर पालो ले, उबरू छु देख। का? का? तांडरी सारू, तांडरी। ओर किंमत बांधेवाळो कोई छे बाबा। फरक पडे नहीं। तारी याडरी करन कतु केनी, काई केनी। तारी गोणीन कतु मारन। मुंडागेर सोंडो लारा, लारे ट्राली मुंडा खतम। तांडरीन कोई भांड काई नी याडी। अजी याडीन केरोच का रे छाड। मराडीन कोनी वराडीन भांडरोच। मराडीन कोनी वराडीन केरोच केन गप्पे जात। हा। तांडरीन केरे। बाबा। मेरे सारू कच। हा, अरे वा। भजन देख सांभळान। हाव ने। सेवा भाया। हाव ने। जना ओर याडी साती भेने डोकरी रो रूपे नाम पाड़ी काई की हमार सेवा करेवाळो पैदा वेगो छ। आजे ती एरो नाम सेवालाल केन पाड़ी। कृष्णा कु दड़ी रमो जू, वही दड़ी रमो, कृष्णा कु चाळा किदो जू, वही चाळा किदो। 11 वर्षेर उमरेर माई भीमा नायक ढोर चरायन जारो ना बा, तार कांदे परेर घुंगड़ी मन द, तार हाते मायर लकड़ी मन द बा, गावड़ी म चराऊं छू ना। भीमा नायक क्यो बेटा तू नानक्या छी रे, मत तार उंबर छेनी क्यो। कोनी रे बा, मन गावड़ी चरायेर अबे म येती ना काम करू छु रे बा, तार कांदे परेर घुंगड़ी द केन मांगेन लगो। जना भीमा नायक वन घुंगड़ी अनि लकड़ी हाते माई देनाको। वरे सोबतेर माई कुण? सका भिका दोई भाई र, सोबतेर माई ले दो, सोबतेर माई। सख्या पत्यान सोबतेम लेन। गावडी चरायेन निकळो जंगलेर माई, जंगलेर माई निकळो तो आदिशक्तीन मालम वेगी, छोरा मोटियार वेगो छे, आपण भक्ती करेवाळो, धुंडेन जमा केन याडी काई रूप लेनारी छ। अरे वा। जना कच। हे याडी धुंडरी खोळा खोळा रे, ए भीमा धर्मणी रो छोरा, तोना धुंडरी खोळा खोळा रे, ए भीमा धर्मणी रो छोरा। तोना धुंडरी खोळा खोळा रे, ए भीमा धर्मणी रो छोरा। तोना धुंडरी खोळा खोळा रे, ए भीमा धर्मणी रो छोरा। आहो, हमारो जय सेवालाल दर्शन बंजारा TV YouTube channel वाळो मारो भाई विकास चव्हाण आज फर्स्ट भजन परळीर माई किदो तो। और चॅनल पर महाराज भजन आज 2-3 लाख, 4 लाख चाल रे। आज येती तीसरा भजन कर रो। केनी आयरी किदो का आज लगाऊ। First time YouTube वाळो मन आयरी किदो काई भजन घणो प्यारो लागो के सासी बात करो तू। 50 रुपया दिनो। अबे महाराज, आवाज काढणो तो डीजे फाट जाणो। तांडरी रोज कोनी। काई कुटी है, मत मारे, सवार बाटी म करू छे, म थेपडंग घालू छे, तू मन मत थेपड कजू कोनी भजन। भजन बोलनो तो लोकुन खरो पटनो चाहे। खरो पटनो। मार भाईर चॅनल सब्सक्राइबर करो, धन्यवाद छ, मार भी कर लो। गाना घणे भारी आमेले चाडी मार सासे करो छू। म बंजारा कल्चर परच काम करू छू। जो गाना छ नी मारा, सारी समाजेर एकदम अतरा भारी ने। कल्चर हेट दाबन ऊपर काम कर रो चाडी। बंजारा कल्चरेर गाना काढ रो छू, कण बलजारा। सांभळी भी एणो याडी तम। काचे वाळो फेटिया ऊपर छाटिया, बलारो छू छोरी तू अब धाटिया। ये गाना जो डीजे पर चाल रे। एक काढो जना ती तांडेर भार काढ मेलेचा। चार पाच छोरी धास की एक किदरी कोण। काय कोचो रे हेडर मंडळी? तारी, हे, 7 लाख चाल रो यूट्यूब पर रे, भ्या करे ना, ये थालो बदनाम कर रो देख। हाँ? आज एक छ। काचे वाळो फेटिया करन ऊच केरो छ। अब छोरी धाटिया कना उदास गीत भा केरो छ। म काई गलत केरो? हानो छे, अज्जे को गाना सांभळो छी काई? हाँ, हाँ। अंगड़ा के देख, मैं जंगल खोळार माई। हाँ, हाँ। हाँ, कोनी काई? लदणेर, वो भारी। गाले पर चोटला, चोटला पर टोपली, नाके म भुरिया, काई चळका मारे मार बंजारार बाई। हाँ। सांभळन देखो भिया चॅनल। वो धासगी जोने डिग्री आई ये गाना पर, भरपाई वेगी याडी। हाँ, हाँ, ये गाना पर होटो डिग्री आई। जेर सारू केचा। अरे वाह। मा डोकरी रो रूप लीधी रे, ए भीमा धर्माणी रो छोरा। मा डोकरी रो रूप लीधी रे, ए भीमा धर्माणी रो छोरा। वा भाई वा रे वा, वा, वा। हा हो। काई क भिया आजी अंग सांभळन ल, जना पच सक्या पत्यान सोबतेन माई याडी शक्तीन मालम वेगो ई जंगलेर माई ढोर चरारो, सक्या पत्या केलक बा भूक लागरीच काई करा। अरे वा। ए बेटा, भूक लागरीच केरो छी रे। मारकन काई छेनी बा, भूक लागरी छ, हम काई करा? मालम छे। जना सेवा भाया क्यो। अरे वा। भूक लागरी छ कतो घरेन बाटी खायन मत जाओ, म करन दुचु क लागो। अरे वा। अरे नदीरो पाणी भरलाव। हाव ने। अरे वत काळ धूड छ वोन लियाव। काळ धूड लेताणी नदीरो पाणी लेन सीरा बणा नाको, बणाये साथी केन लगो, बाल गोपालेर भोग लगायेर छ मन। अरे। बाल गोपालेर भोग लगाऊं चु पण तांडेम जान मत को क्यो। अरे वा, ये आपणेन मालम रेणो। जना आपणेन मालम रेणो के साथी आदिशक्तीन मालम वेगो, वा कतरा सतवतारो छे, ई तो धूडेर सीरा बणारोच। हा। चाले जामा। निकळ। केन डोकरीरो रूप लेन आये लग। जना कच, म माथे पर कोतळी पाडी रे, ए भीमा नायकेरो छोरा। म माथे पर कोतळी पाडी रे, ए भीमा नायकेरो छोरा। एक। हा हो, सेवालालेर भजन जर बोलो नी अबे महाराज, रुवाडा खडी कर नाकुचु सेर। ई गॅरंटी लक्कन ल। पण म लबाडी बोलेवाळो कोनी। जत्रा छ तू सांभळ ल, तोन बी कामेन आवच। अरे वा। जसी टेमेन आदिशक्तीन मालम पडगो धुडेरो शिरा खारे, जना दोई कच। ए भाया, काई मिठो लागरो रे बा, काई मिठो लागरो रे बा। पण केरी मुंडा मत को, आदिशक्ती डोकरीरो रूप लेन आई, बेटा। आहा। भूक लागरी रे मन। ए याडी, जंगलेर माई वाघ भेडिया छ, कोई खा जाय, तू का हिंडरी छी? अरे वा, निकळ। बेटा, भूक लागरी छ अतरा को, शिरा दिने तो खान दिटे, काई मिठो छ क लागो। भक्तीर लायक वेगोच केन भीमान केरीच, भीमा, तारो छोरा मोटो वेगोच, तोर वचन दिनी जोणी भुलागो काई? तार छोरान मार भक्ती कर क जना कच। सेवा भायान कच, भीमा नायक भक्ती करल रे याडी रे। दाढी छोडावाळो छे, लट्टा छोडावाळो छे, लाले कपडा पेरेवाळो छे, ऊद काडी बाळूनी, म केरी भक्ती करूनी क्यो? अरे वा, तोन वळकूनी। तोन वळकूनी क्यो? हाव ने। जना आदिशक्ती की, भूलगो काई रा भीमा, कळा असी असीम देख की। अनि एकाएकी भक्ती करलाइन से वेगो के नाको। खला। मुंडो धरतीती आकाश। खला। खागी से जनवार, गावडी, ढोर, जनगानीन। काई करबा सेवालाल अब? अब केर गावडी चराऊ? अब तांडेम येटेती पकडणू पडच। काई कच काका? भजन बोले, हाव ने। तो एक line to line जाणो। धरू लागणो। लोकुन हा वा छ भा। कसो एक अनसाणो कुचु म। तोन टोचन कररोच मारुती भाई, हानो का केरोच केन मत सोच तू। हानो काई छे। तार दलेन दुख लगाडीस। हा, हम दुख लगाडेवाळ लोक कोनी। केनीन आत्मान दबावाळ कोनी। अन अजेक वात। हावे। केरो तो तोन हम छोरी देमानी तोन। हाव ने। तोन छोरी देनी कचो। देनी, देनी। छोरी तो देनी देख। अन उ कच, काई करा? मार फुफी कतरा पुण्यवान छ जादावेर, असो बेटा जणीच। का मराप न रो तो तार फुफी कती जणेवाळ ती मन? शाबाश, येन कच वात बापेर किदो देख। हा। नी याडी? हा। मार बाप न रतो तार फुफी लावाळ ती कती मन? अरे वा वा, बाप असो छ। मार बाप छ के तार फुफी लाई मन? हा, येन कच पंडित भजन बोलनो को तो हनो रेणो। वात वात रेणो। अब घरेम रकाड लेन का, अब देख। अब घरेम रकाडा केरेच। हा। अब येर भाई जणा कतेन बा। अब को तार जरीको बेटा मळा कतेती। देख नी। अन अजेक वात, मार तांडरी घण भारी याडी, कतराई तारीफ करो तो कम छ। कम छ। का आची आची हिरोईन लेन पिक्चर काढू कानी म, पण काईच केनी मुंडे माईती। मत समाळरीच। रेद। बकरा हिंडन खारोच, खायद। एक दाड गाळान बांधूचु केरीच। अन दवा घणच याडी येर कन। अतरा दवा छ नी। ओन काई मंतर मार मेलोच को कळेनी। हमार छोरीर कतराई कान भरा कानी हम। ओन कतराई सिकामा कानी। देखे फुफी, देखे करोज कोणी, येन थोडा जतान रकाड। असो करेनी तार फुफा, हे। घरे मुंडा गाय देरी का हमने? काईच को तार कन दवा। भरोसो रे। हा। घणो भरोसो मा पर मोटो छ। हा, हा। अन अतरा ईमानदार छ, का केरो छ यूट्यूब पर साळा अजी खुश जाणू। हा, मन मालम छ नी। जेरो आईडिया जेर मालम भा। हा, ये लारेर कट कर नाक बा, थोडा गाडी चाल जात। हा, खुश जाणू को जोणे कट कर नाक। जेर सारू कच। अरे वा। सेवा भाया जरा धुडेरो शिरा बणा नाके, खायेन लगे ना काई बोलच। काई जंगलेमा ढोरा चरायो रे तू, तू रे तू आ। काई धुडेरो शिरा बणायो रे तू, तू रे तू आ। बाल गोपालेन भोग लगायो रे तू आ। काई जंगले मा ढोर चरायो रे तू। वा, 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 वा। आओ। म कोई घमंडेती बापू, घमंडेती कोनी केरो। मन ई काई पूछ कानी गोरमाटीर बारे माई, काई भी पूछ कानी म के सकू छु। गोरमाटीर बारे मा पूछ कानी, सेवा भायार बारे मा, का हम मेहनत कर मेले छा, ओर बारे मा हम जानकारी काढ मेले छा, वाच मेले छा, केन ये लोकुर मा हिंडरे छा। ये, अन म हानु काई ये महाराष्ट्र, कर्नाटक रू काई टिप्पणी करू नी। म घणे काई लोकुन देखू छु, खाली वाते हकालन रात काढना का देख, सारी रात खाली वातेर माई। तीन लगा। वाते। सांभळो भाई, मत सांभळो। हकालेरो, हका, या भगवान, उ डोकरी हनु, उ डोकरा हनु, हनु रोई, हनु कीदी। या भगवान रे। मातो दुखे लग जाच। जेर सारू गोली घाले नाही चुकीचे भाई। ये हनु बोलत ना, वडी दीदी गोली घालतो बेटो रोज। मातो उठ पडो को तो गोली घाले रो। जना कच, हा। जना याडी कच बेटा मान रे कना मानुनी ए याडी। वा रे वा। कुण छी तू वळकुनी। हा वा। तार बापेर भेन चुकच, मार बापेर कोई भेन छेनी, मार कोई फूफी छेनी। वळकुनी तोन म जो। वा रे वा। हनु केते बराबर, याडीन रीस आई। एक कोनी 3755 गौधनेन खागी, भाळा भाईन खागी, गराशा सांडेन खागी, सारी तांडेन दकडो लाई ना सेवा भाया। अब काई करू गरीबाई आई केन खड काटो कत सरसी कोटार हाटेर माई। वा रे वा। खड आंगांग काटरो, लालार चोरी वेरो, होटो फरन देखे लगा, खड छे अब खाऊं काई, वेचू काई? असो का सताय लक्कन काटे काटेर माई सेवा भायार आंगळी कटागी। फडकन आन चिटी आंगळीन पकडन पाटो भांदी तो भंदावनी सरक केन आंग जान चक्कर खान पडगो तो धर्मणी याडी भडकन आई, मांगो मुंगो बेटा लीदी ती रे। ई काई काळ आयो? ई काई काळ आयो? केन सताय तरी भीमा नायकान क्यो एंडो, अबरे मानजो। आहा। सारी तांडेन दखणो आवगोच, माता फुडगीच, माता कतो कोतरी हनु काई तो काई कसली हो? दाग, दाग, दाग। दागा दागा ये जाते ती हो ना माता। सारी तांडेन लियाई। जना अब तोई मानू चु केन धरतीन आकाशेन मुंडो फाळी दी जना। ताती चमकन कोनी भक्ती करो, सारी तांडेन आराम करू चु कतो करू चु, नी तो करू नी क्यो। मन फसा नाकी से याडी कना, रामावतेर कुळे पर जबाने पर लख जाऊं चु रे, जो बोल किए खरो वे जाए। जना सेवा भाया के 3755 गावडी दिन होटो देची काई, दु चु की। सेवा भाया के ग्राशान देची काई, दु चु की। सेवा भाया के भाळा भाईन होटो देची, भाळा भाईन हनु दुनी रे, तराडी रे पेटेर माई पूरा रूपेम पेदा विये कना, मराडी बुडेवाड कत्ती बेटा जणिये याडी क्यो। अरे वा, वा, वा। जना बुडेवार बेटा कती जणिये के साथी, याडी की जोरे घरेन जान अतराज कळा, तराडी होटो फरन बेटा लावच की, हनु करे कना, हनु कीदी, मराडी हनु कीदी। वेंडे, भजन बोलो तो हा, बाक्योनु, जकोणी, हेटेरो भी, सासी आडे, एक निमिट रच, एक निमिटेम, ये निमिटेम अतरा केरेज भा करन, कोन एक निमिट रच, कोनी काई भा, कोन भजन कच। देखो जो, अबु काई कच मालम छ, मारुति भ्या, हम तार घणी इज्जत कराचा, तू हनु का केरो छी कच मा। म तार इज्जत कररो म, पण म कलार इज्जत करू। पराती तांडेर भार जाव दोई। चा पियो, ओर चा तार मुंडेम घालो, तार चा एर मुंडेम घाल। पागल खोपड़ी। आत इज्जत करेन आयचो बेटा। भजन बोलो। तू कोण बे? तांडे वाळो। तांडे वाळो छु मा। लोक उठन केरे कोनी ना काई करेची। म तो के दू, के दिना वात। तांडे वाळो। हा, गलत लागे तो खोळेम घालो बा मन भी। आप। हा। अबे महाराजान बलाव, म एक वात पूछू छु। सेवा भाया, पूरा रूपेम बेटा येन आवाळोच। भाला भाईन खागीच, पूरा रूपेम येवाळोच। भीमा नायक एक चोट सेवा भायान मारेवाळोच। भीमा नायकेर कुणस आंधी आखी आंध रेवाळच। काई जमण छ, काई डाव छ। काई जमण छ, काई डाव छ। तू आंग आंग न केणो, तू केना को तो कु। देख भाई, तांडे वाळो हनु न केणो। मार मन क्या, संभाळ। आ वान कच कुणस आखी आंध छ, वोते ती आंग सेवा भायार करणी काई काई छ। वा रे वा वा। ई केतो चाल, समाजेन वतातो चाल। तार वाते रेद, लारती किया कच, लारती बोलिया कच, जेरे सारू कच। वा रे वा। सण सण रे किरखंडो कारभारी, एवढी ती रे गोई तोन हाक मारी। भजन सांभळ। वा रे वा। टोलान टोलियान केरी रे हुशियार। ए! टोलान टोलियान केरी रे हुशियार। वा भाई रे, हा। सण सण रे किरखंडो कारभारी। शाबास रे गबरू। दरडा माईती रे गोई तोन हाक मारी। भजनेर अर्थ छ, दरडा माईती गोई कशेन हाक मारी। आणि किरखंडो कारभारी कना बणो। किरखंडो कारभारी कना बणो। शाबास। ई केदेवाळो मारुती भिया हनु कतेंद्र गो। मनका किरखंडो केरो छ, मनका हनु केरो छ के, ई केरो तनी पंचभूत छ, तीन नाडी छ, अरे पंच ती 25 करच। आकाशेर पंच प्राण छ। अरे वा। राग, देह, लोभ, चिंता नी भया। अरे ओरे लारती आपेर पाच छ। लाळ, मूत्र, शुक्र, शनी आणि देहा। ओरे लारती तेजेर पाच छ। सुद्धा, तृषा, आळस, जंभ आणि निद्रा। ओरे लारती वायुर पाच छ, चलन, वलन, धवन, आकाश आणि अंकुशन। ओरे लारती धरतीर पाच छ, अस्थि, मेद, तौच आणि नाडी कच। मन पूछनी म के जाऊं तो। खाली पाच कतो कू। हाव, टोळान टोलियान केरी रे हुची। वा, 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 वा रे, वा रे, वा रे, वा रे, हे। बोल, बोल, बोल। टोळान टोलियान केरी रे हुची। आहो, आपण वाते करदे अंदर जाया रे। वा रे वा। सवारी ई देखरी जोगणे हजारो लोक देखच। हा, वात तो अतरा देख लीदे, येर ऊपर घण देख। कमेंट करच, काई बोलरो छी भिया केन। वा रे वा। सवार काई जवाब देवाळो अबे महाराज, अतर जवाब देना को। ये लोक काई काने बीड़ी घालने बेटेच काई? शाबाश। ये तो थोड़ा बहुत साणी रच नी। ए, बक्कळ साणी छ हमार लोक। हा, बाबा। तमारा? हमार लोक घण साण छ ने, अन कमत सरकार काई। तू ये तांडेम कना है तो होटो। समाज कते लगा छ उनुर तांडेरोज म छू। हा, सवाल छे ने। तू ये तांडेरो? हाव ने। ओडी कना है तो? ओडी डिगरे आयो तो थोड़ा आनो, गाड़ी ने किराए ती आयो तो जोणी, ओडी गाड़ी पलटी है की ओडी रेगो। ओडी रेगो। हा, गई रे। हा। मने ओज कळच। वा रे वा। अन अजे गाड़ी सुविधा घण छ। फरक तमार माई अब लाडकी बहन योजना के ना, तमार साम कतरा 1500, हमार साम 2000। बाई नो। बाई वनो। बाई। देख, सरकार भी काई आइडिया कररो छ। अन आपण गोरमाटीर माई परदा निकळच भिया। काई? एक हाते में काई निकळच, नानी जो कोणी पोतेन टोपरो गोळ घालेरो। तम सांभळो, खाली गोरमाटी मन निकळच। नानी पोतेन टोपरो गोळ घालेरो, एक एक टाइमे नणद जो कोणी भोजाईन साडी दरायरो, आणि एक एक टाइमे जो कोणी, काई तो एक एक घालेरो, बंगडी पेरायरो, हनून निकळच। अब हनून निकळणो देख, सासू जमाईन 5 तोला सोनो घालेरो निकळणो देख। घण खुश जावाळ छा हम तो। म तो सासूर घरे पाच दाड आंग जान बेठे वाळो ते। हा, 5 तोला आवच। 5 तोला सोनो आवच। हा। काईच रे? बरे आपण गोरमाटी मध्ये का निकळच को? वा रे वा। ले जान वो कोरकोरे दुकानच भरी आवच काय रे? खतम। कोरकोरे मी निकळणू नी। निकळे नी ओडी। हा? निकळे। ओडी 2000 फ्री कर मेलो हमार तांडेर डोकरी र। वा रे वा। 2000 फ्री र। हाव नी। दाडी पिसारे मस्त खारी, एकदा डोकरा भी हुशार र। दाडी पियाव, डोकरी की, 1000 ले जो, तू ही खाया, दस एक लिया, मार सारू एका चपटी लिया की। ही हुशार डोकरा। ठीक छ रे यार, घण दाडेम दिनी तो दिनी केन काई कीदो। पीदो जको पीदो, 1 किलो बोटी, एक नाइंटी मार लीदो, डोकरी सारू एक चपटी झल लायो। वा रे वा। झल लायो, बोटी चढा नाकी डोकरी, घण दाडेम लायच केन दस एक मार लीदी, मुंडेर मजा लागगो। डोकरी पी लीदी। हा। खुश वेगी डोकरी। वा रे वा। पिये पियेम रांदेर रांदेर माई हानो कडची ती हालाती जावन एक बोटी चाकन दिटी। आहा, हा। निशा मुंडेर मजा लागगो। वा रे वा। चाकती जावा, हलाती जावन एक एक बोटी खाती जा। से बोटी खान खाली हडका हडका रकाड मेली। वाय बात देणे। निशार माई। अतराम डोकरा आये। काय हेमले? हाव। सिजगो काई क्यो? ए, सिजगो। सिजगो के लागो खालन। हडका हडका तर हलान दिटी। काय हे माई बोटी दिकारी कोणती केसा ती डोकरीन रिसाई देख। हम काय चोट्टी खानदानेरी छा काय? हम काय हानू छा काय? म काय बोटी खागी काय? केवढी करो या? लागी डोकरा। अरे वा। वो डोकरान ठामे हडका घालन देरो न रिसाई डोकरा मार पितळी ती दिनो बा। शाबास। पितळी बाजून अन हडका जान चोटला मडक। अन केरो डोकरा रिसेती जान माई सोगो अन डोकरी भार सोगी। रात 12 वाजरेन कुतरान वास पडगी। हडकार। हडकार वास पडगी, कुतरा आयो और चाटतो चाटतो वो हडकान खेचुकेन हनु किदो, वो जीभ गो डोकरीर गालेन लागी। हिजडा, मारेन तो मार दिनो ना, मुंडो चुमरो देख मारो केरियो। रात मारेन मार दिनो। अब हरदाई ना मुंडो चुमेनार, एवढी कुतरा चाटरो वोन। हाँ, देखो। अन वो डोकरी, अनु केरी डोकरी। देखो निशा। जसे अबे महाराज भी असे कुलार छे लोक। अरे वाह। कुतरान मुंडो चटालेन हमार तांडरी घण भारी केवाळ लोक दिखा रे मने। अरे भजनेरो एक अर्थ रच भया। म कोई साणे कोनी, वातेन केरो छु म। वात, वात। हाव कोनी काई? वात केर घरेर। वात केर घरेर रे। वा रे वा। एन काई कम पडतो भया? खुरखुर करो रे। काई लारेर बोलो जो येर बोले लागो। हे, हर काई मत बोलनी रे। हर काई न केणो, लोकुम इज्जत रे मारा। अनु छे नी वात, तमार वात लार वात मार। मा इज्जत। ये रिसे माव गो भा। येरो पेट गड़बड़। याडीर वातेन मान रोच। हे। जना याडीन काई बोला, याडीन। याडी पामणी तो इदार भीमारे घरे ना। याडी पामणी तो इदार ए भीमारे घरे ना। आहो, आज जी कम नाचरे छा हम, सासी वात, नहीं तो हमार कर्नाटक भागेम खाली नाचेन पिसा। लेका भूत, भूत माई न हमार माई काईच रेनी फरक। नाचेरोज। नाचेरो, बाजूर भजने वाले ला, कोई झांझरी ती ठोकेरो, कोई एवढी ती देरो, घणो चाले। मारी याडी ओ तम नाचो छो वायाम। हाँ। मने एक वात छ, अबे महाराज घणो साणो छ। मने एक पूछू छु, ये बाईयो हनु मुठी ले जावच, ये मुठी हनु ले जान, हनु करन, हनु का छोड़च? काई केरी सत्यानाश वकच, काई केरी आचो वकच, का छोड़च? हम तो छोड़ा नी, नी। हम सीधा सीधा नाचा छा, तमारो असो का नाच? अन तू तो केवड़ी केवड़ी नाचरो छी ना, छोरी देनी हनु हनु नाचरो छी केरो तो। केद? न वाते सांभळणो तो, असी वाते घणो ध्यान देची दे। कोनी बाबू, हाँ। हनु जना केरो छु म, ये बाईयो हनुच का नाचच? अरे वाह। अन अबे तो नाचेरो तो छोड़, डपड़ा तो छोड़, डीजे आवगो। डीजे आवगो। डीजे पर गाना लागच। हाव ने। रिबन मड्डा। हाँ, वो डोकरी लकड़ी हालनो हेट। छोरियो घरे मन डोकरी नाचच। हाँ बेटा, सावकाश उपरे दिख रिबन मड्डा। हाँ। आणि एवढी छिचा पर गाना कुणसो? बेवफा। जना ये से पड पडन हाँ कर नाचच। ये बेवफा से लटा छोड़ा बेरो होणे। एन पिक्चरेम रकाडनो एन। सलमान खानेर साळो। हाँ? वाय आज कितो गाव रे होतो। कोण? सलमान खान। सलमान खानेर साळो। हाव काय? कुचर लट्टा हानो मारो नु हिप्पे मार नु। मार साडो काय सलमान खान बातो। हाँ। तम एकच क्वालिटी छो बेटा दोई। अरे वा। जेर तारो। मग का? हाँ। चड्डी मन आवडी वात न केरे ती, मार चड्डी फाटी जोणी कन्ना दिटो। न केरे ती, ये वात घण गलत है। ए, ओर भी क्यों लारती जोणी मार मामार भी पूरा फाटरीच क्यों? न केरे ती हनो। ओ पापा, ओर मामा हे डगा मार रोच। ई जान सोगो कच, डोकरी भार सोगी कच, गोदड़ी कम पड़गी ना, डोकरार दोई खरिया भार पड़गे कच। न केणो, जेर भजने वाळेन जकोण हनो, कतो कूच वात तारी। बापड़ा उ छोरा शर्मारो तो। उनु माई लड़ाई लगाड़ू करो तू के? केर माई? उनुर माई। ए, डगा मारे वाळो घणो आचो मनक्यात नी। काई बोलच को हेटे ती। हाँ। वोन केरो, ई सोगो तो घरे म के। न केणो बा। जेर जेर न केणो। सवार उ डगा मारे ना आते, कुण मारे ना? येर माई कुण आव? बापड़ा का बजारो तो का ऊपर चाल रोज गाड़ी है। ए, कोनी वासो करे नी, वो आवच वरला रा। अबे महाराज एक टपी बोलाचा, हम 8 भजन सुरुवात करानी, हमार साम 11 भजन सुरुवात कराचा, 5 लगा बोलाचा। 3, 4, 5 लगा। हाँ, तमाकन 8 सुरुवात हेच, अम मन भ्या भी केस दिये लगा, घण वेगी भ्या, होते तिथून छोड़ दो चुकेच। घणा आचो, मन जाणो तो 500 किलोमीटर कतरा रे? 350 काई को थे। 365। हा, 365 छ। काई? काई बाई? अजी एक लो। वो लच नी बाई ओनो। बाई ओनो र, बाई ओनो र। ये हनु का करच वोन पूछी। डोकरी केरी जबे महाराज, हनु का नाची बाई? अन तू भी ओर माई भळरो छी केन, ई वात आरी छ तापर। के माई? बाई, बाई माई। जेर सारू बाई ओनो पर एक गीत, हमाकन घणी गीत गावे याडी, तमार सामी गीत गाई तो तमुन काम आवच। अरे वा। तमार सामी गीत गाई नी? एक शिका जाऊं छूं अन बोलती रहो। हाव कोनी? हाव, हाव। जाऊं किती भया रे देवाळेन जाऊं। जाऊं किती भया रे देवाळेन जाऊं। हाव, पहिलार कडी कच, जाऊं किती भाया रे देवळेन। अरे वा। दुसरा कडी कच। हाव ने। ओ भायान सेलिया चढाऊ किती हो। ओ भायान सेलिया चढाऊ किती हो। ओ सेलिया पर मारो नाम लखू केती हो। ओ सेलिया पर मारो नाम लखू केती हो। वाह भाई वाह रे वाह। आओ। जाऊं किती भाया रे देवळेन। वाह वाह। ओ भायान सेलिया चढाऊं केती। हा। ओ सेलिया पर मारो नाम लखू केती। कनाई कनाई देवळेन गीतो। अतरा भारी गीत बोलो जाडू तू की जना, हा? 1 रुपया री किती कोणती देख सर तेरा। 1 रुपया तो काढी आणो पुढे माहिती, 1 रुपया। 10 रुपया। जना कच। अरे वा। मन मळो ज कोनी सेवा भाया मना। मन मळो ज कोनी सेवा भाया मना। यो। मन मळो ज कोनी सेवा भाया मना। मन मळो ज कोनी सेवा भाया मना। वाह भाई वाह रे वाह, वाह, वाह। आहो, मार भाई केरो तो मार नाम रकाडो भा। घण दुरेती बलाई छूं, 4 महिना रांग पान सपारी सत्य वात छ। आज दुसरवाडी आज सपारी वेती मन हमार बाजू छ। 26 जानेवारी रो अच्छो देव करच, अतरा हजारो पब्लिक रच। मग के जबान दरगीज भा मारो जायर छ तो जायर छ मन। मन एक दाडो घरेम रुको तो रेनी याडी घणो परेशान को तो मन, मन तांडरी सदम परेशान छ। कतराक दाड तो भार पडरे ती रे राग काढो पडो घरेम सोकत मन एका दाड घरेम सोवनी वाट। अतरा परेशान छूं म का मन ढेर मिलीच। अन भिया 4 महिना रांग केच केन मळो छूं नी तो मळतो कोनी म। मारो तांडो गुलबर्गा याडी मदियळा एअरपोर्ट तांडो, मार तांडे पर एअरपोर्ट हेवच। ऊपर यो, आणि हेटे ती उकडम फेक नाके हमने ना। कोई पूछरे कोनी हमने ना। या खळदाळे, आपण बाजू माईरच। पाकतीम बेटी तू। काय घण दूर का? खंदरच। अजा गीत शिकावून तू देखतो ना। हाव कोनी काई? आवत फुलेरे बागेम खडी उभी माक। ओत फुलेरे बागेम खडी उभी माक। ए यो। आओ, पहिलार कडी ओत फुलेरे बागेम खडी उभी म। वाय वा। लारेर कडी। हाव ने। ओत वीज कडाकी चमक उठी माक। ओत वीज कडाकी चमक उठी माक। ए यो। आओ। पहिलार कडी ओत फुलेरे बागेम खडी हुबी म, ओत वीज कडकीये चमक उठी म। तिसरा कडी काई कच? अरे वा। ओत भाया क मारो गलक उठी माक। ओत भाया क मारो गलक उठी माक। ए यो। पकड़ी छ, येन काई कच। आवत खोळो भरा दीनो गोकन लाई माग। आवत खोळो भरा दीनो गोकन लाई माग। ए आयो। हा, येन कच भजन। सिकाणू तो हनु। कती रोये रो, कती मंगाळो काढेन गे कच ना, भेवड़ान से माखी काटी ना, हे थनु मूतरो ना पीदो कच। केर सरीको येणु। हा। काई इनोर सरीको येणु। देखो नी। कतराई माटी निशाम रतो घरेर बाकल भुलावच कोन। भुलाय नी, करेक्ट टन मारस को, टन, टन करतो। हा, बाबा माटी घणो घणो हुशार जा। भुलावच। भुलावच। ज्यादा पील देतो। और वेगी कतो। माटी बंबाईन जामेलो या। वा रे वा। खूप पी मेलो। 6 महिना दरगोन बाई मन क्या एकली घरेम काई करू? हाव नी। चार भेसी पोसी, चार। वा रे वा। चार भेसीन काई कर, संबरेरो तेल लगाडेरो, दूध काढेरो। वा रे वा। पोसी बेट बेटान पोसरी। हाव नी। 4 महिनार बाद आयो। आयो जको आयो खूब पील दो। घरेर बाकर भुलागोन भेसीर तबेला कन दरगो, क्रेंट जामेली। काई है? 6 महिना है कोनी ना क्रेंट काढेन सुती छी काई क्यो? भेसी कसेन वाते करेन जाय, किदी आंगे। वा रे वा। अत्ता सुती छी काई है, क्यों भड़कन जाना हात फेरो भिया। फेरो जो कोनी फेरो हात सपड़ को लपसगो। तेल लगाड़ मेली। तेल लगाड़ मेली, सब को लपसे साथे काई केरो, काई है। 6 महिना है कोनी काई चिकन चट्ट वेगी छे तू। भेसीन केरो, भेसी कसेन वाते करेन जाय। फेरतो फेरतो हात पूछड़ी लगा लायो। वा रे वा। पूछड़ीन पकड़ लीधो। काई है? पहिला कवड़ा कवड़ा चोटला घालती ती, कवड़ा मुड़को गुत मेली छे तू क्यों? ऊ भेसी घसड़ को उड़गी भेट। उठी जको उठी गोबरे मुंडो टेक दीनो। ऊंदो गोबरे मुंडो टेक then काई केरोच काई है? पहिला तो सीळी बाटी घालिये, काई नरमो गार सीरा घोट मेली छे तू केरो गोबरे मुंडो। गोबर कुड़रो कोनी निशा। अरे वा। केतो केतो भेसी मारच काई को के मुद्दी ने नुमड़ो फाळे पड़ो। ऊपरे ती मूतरी छन काई केरो, काई है? बाजूर बाई तो चमचाती घी घालच, तू तो घड़ियाती ज वंदारी छे केरो। जसो अबे बरात सही। हा, अतराई कळे नी। जेर सारू कच। अरे वा। सेवा भायार भजन कतरे गोज भ्या मारो। भीमा नायक मार दिनो छ। कुणस आकी ओरो डोळा आंदो वेगो छ। अन वतेती ऊ पूरा रूपेर माई कु जलमेन आवाळो छ, सेवा भाया लदणी लेन कत जायवाळो छ। अरे वा। काई हैदराबादेर लदणी जावच, काई एवढी दिल्ली शहरेर लदणी जावच, येपार काई घाऊ चणारो करच, काई हीरा मोतीरो करच। अरे वा। म तोन कोनी पूछरो, ई समाज पूछरो छ, आंग केतो चाल, अन समाजेन वाट वता। जेर सारू म एक नानक्या सो सेवा भायारो भजन बोलन, मार भजनेन विराम करू छु। जय रे, जय सेवालाल, अंबर तारो बोल हुयो। जय रे, जय सेवालाल, अंबर तारो बोल हुयो। ए यो। वाह भाई रे। ए जय रे जय सेवालाल, अंबर तारो बोल हुयो। ए जय रे जय सेवालाल, अंबर तारो बोल हुयो। ए भाटारो नंगारा घोरायो रे, ए बापू तारो नाम हुयो। ए भाटारो नंगारा घोरायो रे, ए बापू तारो नाम हुयो। वाह भाई रे। आओ। 1:30 वाजरे छ, अबे आधो घंटा अबे महाराज बोलच, 2 वाज जावच। एरे सारू मारे भजनेन काईतरी भूल वेगी होणो, तो मारी माँ भेने ती, तमाती म क्षमा मांगू छो। एक बेटा समझन, भाई समदन तम क्षमा करणो। आणि हनुज ए भगवानेर, ए बापूर पुण्यतिथीन यशस्वी किदे। आणि घणो भारी प्रोग्राम है नानक्या तांडोर कानी, पण ए गोकुळ नगरी छ जू अतरा नानक्या ते तांडेम बी अतरा भारी लोक बेसन सांभळे, ये हमार सौभाग्य। मारी याडी बाप काई धर्म कर मेलेच को केन, म आज आवडा आवडा टेज आणि से जागा हिंडरो छु, ये याडी बापेरो पुण्य ही चावच, तमारे बी पुण्य चावच। बोल सेवालाल महाराज की, बोल रामराव महाराज की।